हे भगवान, भैया जी तो मेरे कृष्णा को मारने की बात करी है, लेकिन इस बात को जाकर कृष्णा को कैसे बताऊं? भैया जी तो घर पे लगा दी ताला, लेकिन जाऊं तो जाऊं कैसे? अरे हाँ, ये खिड़की खुली है, इधर से जाकर कृष्णा को बताऊं। कृष्णा। तोला का होगे किरण, तोला का होगे किरण? कृष्णा, भैया जी हमारे प्यार के बारे में जान चुके हैं कृष्णा। वो तो एक दिन जानना रहिस किरण, लेकिन ते अतिक रात के काबर आस किरण? चल किरण, तोला छोड़ किरण। भैया और मुनीम आपको मारने के लिए आ रहे ना कृष्णा, इसलिए मैं आपकी जान बचाने के लिए आई हूँ। ए सियान, काय हो, का होगे? कोन हे टुरपुर टुरपुर गोठियाथे, परछी म जाके देखते। कोन हे गोठियाथे? हाँ। मैं पता करके आत हों कोन गोठियाथे। सब बात ला छोड़ किरण, मोर घर में भैया भौजी देखही ते का सोचही किरण। चल किरण, तोला छोड़ देथों, चल किरण। ए रे। का होगे भैया? एती आ तो रे। का होगे भैया? ए कोन हे रे? एला पूछे भैया। हाँ। ए किरण हरे भैया ये। कोन हे? किरण हरे भैया ये। ए सियान। का होगे तोला ओ? आ तो। काय? हमर घर तो नवा किरण आहे ओ। तोला शरम नइ लगे ओ? अरे, यहाँ दे देख। ये दादा, ये कोन हे ओ बाबू? मैं जे लड़की से मया करथों कि बता रहेंव ना भौजी, वही लड़की किरण हरे भौजी हे। ते काबर रात के हमर गाँव मारे बर आए हो? चौकीदार मुनीम मन मारे बर आत कि बताए बर आए भौजी हे। बने हे वो, बने बाबू, बढ़िया करत हस। कतना बार समझांव तोला, नइ समझ सकस कई चीज ला। किरण, अरे दिन मान आथे तोर इज्जत अउ सम्मान ला करतेंव रे। चोर जइसे मोर दुवारी में आ गिस ते हो, तोला लाज नइ लगिस? काकर का कोन समय में जाना हे, कइसे करना हे कहिके मुंह उठा के आ गेस घर में ते हो। किरण, आज हम गरीब आदमी हन वो, हाल खाथन, हाल कमाथन दई, तुंहर जइसे अमीर नइ हन। आज हमर जीवन अतना बढ़िया चलत हे, तेला नरक बनाबे मत दुलिया। ते जइसे रेंगत आस न किरण, तइसे मोर दुवारी ले चले जा। ये घर में तोर कोनो काम नइ हे, तो मोर दुवारी ले चले जा। मैं कृष्णा से प्यार करती हूँ दीदी, कोई पाप तो नहीं की हूँ ना? का मया करेस रे? हमर जी के जंजाल कर देते हो। नारी के दुख का होथे किरण, ते जिंदगी में नइ जान सकिस। बड़े घर के लइका, तोला कोई चीज के सभ्यता नइ हे। आज मोर घर ला उजाड़ मत या, मैं तोर हाथ जोड़त हों। नहीं दीदी। ते मोर घर ले चले जा किरण, मोर घर ले चले जा। मैं कृष्णा के बगैर एक पल भी जिंदा नहीं रह सकती दीदी, मुझे घर से मत निकालो। हे भगवान, कइसन कइसन दिन ला देखात हो। चला उठ। कइसे? तोला लाज शरम नइ लगिस? कतना बार तो समझांव, अइसन काम ला झन कर बाबू कहिके। कर देस न तमाशा तोर मन के, का टुकुर टुकुर तोर महतारी ला देखथस? ला तो डरेस आगू में, जा भीतरी में घुसे रह, जा। सियान। काय हो? आज लइका काकरो बात ला नइ सुनिस। हाँ। करिस अपन मन के सब चीज ला। आज हमर घर ला उजाड़ दिस हे वो। सही बात हे सियान। आज हंसते खेलते परिवार ला सभी बाबू माटी में मिला दिस या। अब का करबो? हमर जीवन तो अधूरा हो जाही तइसे लगथे या। चल, भीतरी डाहन चल या, जइसन दिन बादर आही देख लेबो। चला। अरे चौकीदार मुनीम, हाँ, हाँ। कमरे में जाकर देखो, हमारी बहन है कि नहीं? ठाकुर साहब, मैं देख के आता हूँ जी। ठाकुर साहब, दरवाजा लगा है, वो? खिड़की है खुला। ठीक। मेरे को लगता है ठाकुर साहब, किरण उधर से कूद के चली गई है। चौकीदार, हाँ। वो हमें पता है वो कहाँ गई होगी। जी। वो जरूर कृष्णा के यहाँ गई होगी। हाँ, ठाकुर साहब। चौकीदार, हाँ, हाँ। हमें देर नहीं करना चाहिए। करना है जी। चलो। चलो। अरे चौकीदार मुनीम, जी। यही है कृष्णा का घर। हाँ। जरा आवाज लगा कर देखो। ओए कृष्णा, घर में छुप कर कहाँ बैठे कुत्ते? चल बाहर निकल। निकल। चल बाहर चला। इधर। जइसे निकलबे बेटा तो पोइलहूँ मैं सीधा फांसी में। का होगे ठाकुर, मोर दुवारी में काबर चिल्लाथव ठाकुर? क्या हम चिल्ला रहे हैं या हम पागल हैं? ए, हाँ, हमन पागल हन, हमन हन। क्या रे हरामखोर, तूने हमारी बहन को अगवा करके लाए हो कि नहीं? ठाकुर, तोर बहिनी ल मैं भगा के लाय ठाकुर, अपन मर्जी से ठाकुर। आई है अपनी मर्जी से, तो जाएगी हमारी मर्जी से। कोशिश करके देख ले ठाकुर। किरण। भैया, भैया आप यहाँ पर, भैया आप यहाँ पर क्यों आए भैया? आप यहाँ से चले जाओ भैया, मैं कृष्णा के साथ अपनी जिंदगी बिताने के लिए आ गई हूँ भैया। हाँ, तैं इहाँ चले जा भैया, हम कुकुर मारे ला आन ना भैया। ये तुम क्या कह रही हो किरण? मैं सच बोल रही हूँ भैया। किरण, जहां जहां तुमने पाँव रखे, वहां वहां हमने अपना दिल बिछाया। हमारे प्यार में ऐसी कौन सी कमी पड़ गई थी जो इतनी बड़ी हवेली को छोड़कर इस टूटी हुई झोपड़ी में रहने आई हो? भैया, मैं कृष्णा से सच्चे दिल से प्यार करती हूँ भैया। प्यार, प्यार, प्यार। प्यार करती तो छुप के क्यों मिलती हो? भैया, एक माँ भी अपने बच्चे को आंचल में छुपाकर दूध पिलाती है, क्या वो भी पाप है क्या भैया? हाँ, पाप है। किरण, जब आंख से आंसू टपक जाता है ना, तो आंख में वापस कभी नहीं आता। हाँ ठाकुर, तैं सही बात ला कहाथस ठाकुर। जब आँखी ले आंसू निकल जाथे ना, वापस नहीं आय। लेकिन मया, मया तो भगवान के देन ए ठाकुर, एला भगवान अलग नहीं कर सकिस, त तैं कोन होथस कि मैं अलग करइया? कल का साला छोकरा, जमीन पर रेंगने वाला एक कीड़ा। भूसा कीड़ा, भूसा कीड़ा। क्या तू हमें सिखलाएगा? ए ठाकुर, जब बड़े के बुद्धि काम करे नी धरे ना, तो छोटे सिखाय ल परथे कभी ना। अरे हरामजादे, बारूद के ढेर पर अंगार जलाने की कोशिश मत कर, जलकर राख हो जाएगा। ठाकुर, ज्वालामुखी जब फटता है ना ठाकुर, तो तबाही तबाही हो जाता है। ओ, तबाही, तबाही तो तुझे हम दिखाएंगे रे अभी। अरे चौकीदार मुनीम, खड़े खड़े क्या तमाशा देख रहे हो? भून डालो साले को। ये मोर छोटे भाई से गलती होगे ठाकुर। ये बुढ़ऊ कते कर ले। मैं तुम्हार पाँव परत हों ठाकुर, एक बार अरे बुढ़ऊ। हाँ ठाकुर। जिस समय तुम्हारे भाई ने गलती की, उस समय तू कहाँ था रे? होगे गलती ठाकुर, ओकर तरफ से मैं माफी मांगत हों ठाकुर, एक बार माफ कर दो ठाकुर। बुढ़ऊ। हाँ ठाकुर। तुम हमारी एक बात मान लो। का बात हरे ठाकुर? हम तुम्हें इतने पैसे, इतने रुपए देंगे कि आज तक तुम्हारे बाप भी नहीं देखा होगा। नहीं ठाकुर। तुम इतने पैसे लो और इतनी दूर दफा जाओ कि तुम्हारे परछाई भी हमारे हवेली तक नहीं पड़नी चाहिए। नहीं ठाकुर, ये हमर छोटे से परिवार ला पैसा के तराजू मत तौल ठाकुर। का कहे बुढ़ऊ? तोला ठाकुर साहब के बात समझ नहीं आ रहा है क्या? नहीं मुनीम। अरे टूट जाता है गरीबी में रिश्ता जो खास होता है, हजारों यार बन जाते हैं बुढ़ऊ जब पैसा पास होता है। नहीं मुनीम। ए पैसा ला धर अउ जा ओ डहन कोलकी में अंडा रोल बेचबे। मोला पैसा नहीं चाहिए मुनीम। मुनीम। हाँ। इसको केस पर में नहीं करेंगे। केस नहीं करना है। इसको मैं फोन पे दे दूं क्या? एला तैं फोन में मत दे। हाँ, हाँ। ये डोकरा के ना फोन में ठिकाना, ना एकर में ठिकाना। ठाकुर, मैं बिकाऊ नहीं हों ठाकुर, माफ कर दो ठाकुर। क्या तू बिकाऊ नहीं है? नहीं ठाकुर, मैं बिकाऊ नहीं हों ठाकुर। क्या तू बिकाऊ नहीं है? नहीं ठाकुर। अरे फिर तो तुम माफी के लायक नहीं हो। ठाकुर, गलती मैं करेंव ठाकुर, त सजा मोला दे कमीना, मोर भैया ल काबर ढकेलत हस कमीना? चौकीदार मुनीम, हमने तुम्हें पहले ही कहा था, जो भी हमारे बीच में आता है, उसे सीधा सूधा। ये डोकरी हा कते डहन चरोटा भाजी टोरे ल गे रिहिस रे। आज मोर लइका गलती कर परिस ठाकुर साहब। अतिक बड़ सजा मोर बेटा ला झन दे ठाकुर साहब। आज ओकर सिवाय मोर दुनिया में कोनो नइ हे। आज लइका ला कतिक समझाएंव बार बार, लेकिन मोर बात ला नइ समझिस ठाकुर साहब। ओकर डाले मैं तोर से हाथ जोड़त हों, मैं तोर पैर परत हों ठाकुर साहब। बुढ़िया, लइका ला गलती तो की है, गलती का परिणाम तो भुगतना ही पड़ेगा। गलती तो बड़े बड़े से हो जाथे ठाकुर साहब। मोर लइका के मति ह नइ चलिस त गलती ला कर परिस। अतिक बड़ सजा मत दे मोर बेटा ला। एक बार एक क्षमा कर दे ठाकुर साहब। बुढ़िया, हाँ। जिसके घर कांच के बने होते हैं ना, वो दूसरों के घर पत्थर नहीं मारा करते। नहीं मारे। और तू कहती माफी? अरे तो हमर मया ल ते काला कबे कतरा औकात हे। औकात की बात करता है। इसे अपना औकात दिखाने। चौकीदार मुनीम, इसका खेल खत्म। ठाकुर साहब, ये मेछर्रा डोकरा हा आँखी कान को परेर दिया, डोकरा के राम नाम। गाँव वालों, गाँव वालों, कान खोलकर सुन लो। जिस किसी ने भी इस लाश को कंधा देने की कोशिश की, समझ जाओ उनका भी यही हाल होगा। प्यार कोई खेल नहीं बच्चों का। बच्चों का। और दिल निकल जाता है अच्छों का। चलो रे। चलो जी। प्रेम जहरी प्रीत अमर हे। बड़ पछताथे करने वाला। छूट जथे सब जुट जथे रब। घुट घुट रोथे दिलवाला, घुट घुट रोथे दिलवाला। ए बाबू, आज मोर आँखी कइसे मुंदा गे बेटा? मैं तनी कहीं ल नइ जान सकेंव गा। ए बाबू, तोला का होगे बेटा? आज ए माँ सन काबर नइ गोठियास गा? एक बार तो कहि दे भाभी कहिके, उठ ना। ए बाबू, ए बाबू, ते मोला काबर डरवात हस बे वो? तोर माँ चिल्लात हे, ते काबर नइ सुनस वो? ए बाबू, ए मोर लइका, ए बाबू! तोला कइसे लगत हे बेटा? काबर नइ गोठियास वो? उठ ना। मोर आँखी बिजली चमके कस लगिस महतारी, मोला कुछु समझ नइ आइस भौजी। बाबू, घर कइसे सुन्ना सुन्ना लगथे बे वो? तोर भाई कइसे नइ दिखे बेटा? जा ना तोर भाई ला खोज ना वो, जा ना परछी में देख ना वो, जा ना काबर नइ डरे, जा ना देख ना बाबू। भैया भौजी। ए बाबू, तोर भैया कइसे आके परे हे वो? कइसे तोर भैया कहीं नइ कहाय वो? जा रे तोर भैया ला जगा ना बाबू। भैया। जा ना तोर भैया ला उठा ना वो। ए सियान, उठ ना। गोठिया ना गा। भैया तोला का होगे गा? मोर सन गोठिया ना भैया। भैया। ए वो, ए सियान, काबर कहीं नइ कहास या? एक बार तो कहि दे वो। ए सियान, काबर नइ डरवाथस हमन ला वो? ए सियान! का बिगाड़े हे ना आज हत्यारा के? आज मोर घर परिवार संसार अतिक बढ़िया चलत रहिसे। कते डाहर ले हवा जइसे मोर दुवारी में आके आज मोर घर सुंदर अकन चलत रहिसे, सब पल भर में बहा के ले गे पागल। सब मोर गलती के सजा हे महतारी। न मैं कोनो लड़की के चक्कर में पड़तेंव न आज मोर भैया के अइसन हाल होतिस भौजी। ए बाबू, तोर करम ला काबर दोष देथस बेटा? आज हमर करम में यही लिखा हे, आज यही ला भोगत हन बेटा। बाबू, आज मैं का करके कइसे करहूँ? ए बाबू, ए महतारी तोला आज तक कहीं नहीं मांगे बेटा। आज ए माँ तोला झोली फैला के तोर से भीख मांगत हूँ बेटा। आज घर में तोर भैया के लाश पड़े हे। जब तक तोर भैया के बदला नइ लेबे ना, तब तक तो मोर आंखू में तोर शकल अउ ए सूरत ला जिंदगी में झन दिखाबे मोला। मोर भैया तो मोला छोड़ के चल दिस महतारी। मोर दुनिया में तोर से कोनो भौजी, मोला झन निकाल महतारी। मोर सुख के रेंगइया, अरे जिंदगी भर के दुख के चिन्हइया, आज मोर दुनिया में नइ हे बाबू। त मैं काकर सहारा जीवन ल बिताहूँ, कइसे पाहूँ ए दुआरी में बाबू? बता। मैं तो रक्षा करूँ महतारी, मैं तोर सेवा करूँ भौजी। हाँ भौजी, जब तक मोर भैया के प्राण के बदला पापी से नइ ले लूँ ना, तब तक घर वापस नइ आँव महतारी, मैं तोर कसम खात हूँ भौजी मैं। कसम हे महतारी के, जेन मोला जनम दे हे। कसम हे वो महतारी के, जेन मोला अपन पोसे। बाबू, आज हमर जिंदगी में रोए के सिवाय कहीं नहीं बचिस बेटा। कतिक जान ले तोर भैया ला इसने घर में रखे रहे बेटा। ननपन के तोर संगवारी हे गा, दू चार झन बला ले बेटा। अउ तोर भैया ला एक मुठा माटी दे के आ जा बेटा। जा, जा बेटा, झन रो गा, जल्दी बला के आ जा बेटा। सुना तो गाँव वाले भैया, आज मोर घर मोर भैया के लाश पड़े भैया। दू चार झन आज भैया मुक्ति धाम लेगे के मदद कर देव गा। ते कोन हमन ल कथस भैया, हमन तुहर कोनो मदद नइ कर सकन गा। काबर ठाकुर साहब आए रिसे अउ चेता के गे हे, अगर जेन कोई भी ओकर मदद करहू, त जेन हाल आज ओकर होहे, उही हाल हमरो होही के भैया। हमरो मन के परिवार हे भैया, हमू लोग कर चिंता हे गा, त हमन तुहर कोनो मदद नइ कर सकन भैया, नइ कर सकन गा, नइ कर सकन, नइ कर सकन। अति झन डराव भैया, अति झन डराव गा। आज मोर घर मोर भैया के लाश पड़े भैया। काली तुंहरो घर में काकरो लाश पड़े रहे तो तुमन कइसे ते कहीं कहि लेस भैया, फेर हमन तुहर मदद नइ कर सकन गा, नइ कर सकन, नइ कर सकन। बाबू, अतिक तोर संगवारी मन ल तिहों, आज तोर मदद मांगे बर कहात हस बेटा, कोई तोर साथ नइ देत हे गा। आज उही संगवारी मन सुख रहे, तोर आगू पाछू घूमे, तोला बलाए लाए बेटा। आज हमर का दुख पड़ गे त सब तोर से आंखी ल छुपा लिस बेटा। आज तोर कर्ज उतारे के समय आगे, दिन आगे बेटा। आज तोर भैया तोला पढ़ाइस लिखाइस, लायक बनाइस। तोर बांह में अतिक ताकत हे मोर बेटा। तोर भैया ला गोदी में उठा के एक मुठा माटी दे के आ जा बाबू। चल बेटा, तोर भैया ला गोदी में उठा ले गा। चलो बेटा। कोयला जल भैरा, मैं अभागा ऐसा। चौकीदार तू? लंगड़े तू? लाया रे? लायो, लायो तेरे लिए। सारा ठंडे में जमेंगे ये। वाह रे गोवा। पीबो तो हो जाबो धोवा। चौकीदार खोल ढक्कन। को दबाओ। हाँ, चल, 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 चल। ए, चौकीदार। गिराना मत। चाबे बुला, चाबे बा, चाबे बा। चाबे सुबह कुन मिलही। धुर्रा ला, धुर्रा ला चाटबो। अच्छा, चाट क्या? इसमें ठसा नहीं पड़ रहा है रे। डेली का है ना। कंपनी वाले पानी मिला देता है क्या? डेली पी गया, इसके कारण गोवा समझ नहीं आ रहा है, इसको जमाते ठाकुर। दे, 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 खोल ढच्चन, खोल ढच्चन। अरे चल। चौकीदार, अब मोर टावर एक कन बता रहा है रे। मेरा थोड़ा थोड़ा कारी आया है। चलो। मुनीम। हाँ। दोनों को मिंझरा पिए तो मजा आया यार। टकरा दिया रे। मल पिएंगे। क्यों रे हरामखोर? जी, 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 जी। तुम्हें थोड़ा सा खुशी क्या नहीं दे दिया? इतना ज्यादा पी गया है। थोड़ा से ज्यादा हुआ है ठाकुर साहब। कोई बात नहीं चौकीदार। हाँ। और हमारे लिए? ये तो सामने है ना जी। ओ। कस के पियो अउ कस के झोरो। चौकीदार। हाँ। शराब तो मिल गया ना? हाँ। शराब के साथ साथ कोई सवाब हो जाए ना, हाँ। तो बात ही कुछ और है। ठाकुर साहब, उसका भी इंतजाम है। नाच गाना, ठुमका लगाना और नचनिया बनाना। क्या बात है रे चौकीदार, तू तो दिन ब दिन समझदार होता जा रहा है। हाँ। मुनीम। जी ठाकुर साहब। लगाओ फिर आवाज। जी। अरे ओ मेरी छमक छल्लो, जरा धीरे धीरे चलो। हाँ, ठाकुर साहब, हाँ जी। आदाब, आदाब। आओ चंपाओ, हमारी जांघ पर बैठो। अरे ओ चमेली, तुम भी आओ, मेरे जांघ में बैठो, आओ, आओ, आओ। अरे दास रे, भैंसी, मेरा जांघ को जोर से लदक दिया वो। का खा के मोटाया है रे, एकदम लस ले पर गए रे। या वो मैडम, मैं तेरे को नवा नवा देख रही हूँ। कौन गांव से आई हो मैडम? गाँव। माँ कसम, चॉकलेट खाबे? एक दिन आता। ए मैडम, ते कोन गाँव रहिथस? मैं नहीं तो जानों, ते कोन गाँव रहिथस? मैं नहीं तो जानों। कजरा रे, कजरा रे, कजरा रे, तेरे हरे हरे नैना, तेरे नैना, तेरे नैना, तेरे दोनों जुड़वे नैना। खजवा रे, खजवा रे, तै खसर खसर खजवा रे। ओ मैडम, जब मैं आधा से एक पौवा पीता हूँ तो नशे में चूर रहता हूँ। जब मैं आधा से एक पौवा पीता हूँ तो नशे में चूर रहता हूँ। जहाँ कोई गांव में झगड़ा लड़ाई हुआ तो मैं अपने पैर के कारण 2 किलोमीटर दूर। अरे ओ चंपा, ये शराब अगर अपने हाथों से मैं पिला दोगी ना, तो मजा ही कुछ और है। ए चमेली, मुसवा दवा ल पीबो त मरबो त बाँचबो रे। हे ठाकुर साहब का कहाथे, आ चंपा, मोर जांग में बइठ जा। ये साले टेंगरा मुनीम हा। आ चमेली, त मैं काकर का बिगाड़े हंव? आ ना, मोर कनिहा म बइठ जा। जब फेंकिस ना, ते चौकीदार ह सोयाबीन के बरी असन फेंकात हे। मैं सकल नइ सकंव वो। ते मोर कनिहा म बइठबे, मैं भुइयां म लस ले बइठ जाहूं। ए! अरे वो मेरी शीला, बना दे ना दो अंडे का चीला। अरे वो रामशीला। क्या है जी? माँ कसम, एकदम स्मार्ट हस वो। क्या? हम दोनों रहते हैं ना राजनांदगांव जिला, अब चारों मिलके बनाएंगे रामलीला। ए, तैयार? रेडी। हम इधर चल, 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 चल। ये। तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। अरे मोर राजा, चुरा ले मोर नैना, अरे मोर राजा, चुरा ले मोर नैना, नैना तो दिल करना। एकर मन के रोवई धोवई देखे, हाँ। गाना ठिकाना भूल गे। कइसे, कइसे? अरे यार, हाँ। ये का रोवई धोवई वाले? हाँ। तोला आथे का? मोला एक से एक गीत संगीत आता है। तू सुना बे, ठाकुर साहब खुश हे। अइसे? ठाकुर साहब, ये चौकीदार बोल रहा है, जस नम ठसन निमन पर रहा है, बोल रहा है। क्या बोल रहा है रे मुनीम? तो मैं अपने तरफ से एक नंबर दोहा लगाता हूँ ठाकुर साहब। अरे लगा मुनीम। अरे, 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 लौड़ी के चकचौड़ी भैया, अउ लौड़ी बांधा फुदरवा हो। नवा किरण के नाचा निकले हे। दाई ददा के दुलरवा हो। मुनीम, तोर दोहा जोरदार रिहिस हे। हाँ। टूरी मन के नचई समझ नइ आइस भाई। मैं देखा नइ पाएंव, कइसे नाचिस? टूरी मन अलकरहा नाचे। हाँ। टिरी टिरी टिरी। त मोरे डहन टिंगनी की टिंगनी की करबे। नहीं तो दोहा मारल कह रहे हो जी। हाँ। गाना नइ आय? गाना? ए, हाँ। एक बेर सुना अउ तू खसक, बाकी मैं देखूंगा। अइसे? हाँ, चल, चल। चल सुन फेर। लाली लाली बरसा, लाली खमा, लाली लाली बरसा, लाली खमा, लाली सारे राजा कुल बसवा, लाली सारे राजा कुल बसवा। मझधारी नाचिस टूरी मन जबरदस्त। मजा आ गे। बाकी तोर देवारी पार मजा नइ आइस। टूरी मन नाचे भइया, तब मजा आय हे। अब तू हट, मेरा चल भइया। ए वो, इधर आ। अबे मुनीम करी चलेगा, तू मेरा सुन। मर जाऊं रानी, तोर प्यार मा। मर जाहूं, इंतजार मा। मर जाहूं रानी, तोर प्यार मा। मर जाहूं, इंतजार मा। मर जाहूं रानी, तोर प्यार मा। मर जाहूं, इंतजार मा। जियरा मोर तड़पत हावय, आँखी मोर फड़कत हावय। जियरा मोर तड़पत हावय, आँखी मोर फड़कत हावय। देखे बर तोला गोरिया। मर जाहूं पुकुर, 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 पुकुर। उसे पुकुर, पुकुर नहीं कहते। अरे। मर जाहूं। ऐसे बोल। ऐसे बोलते हैं। मर जाहूं रानी, मर जाहूं, मर जाहूं रानी, मर जाहूं, इंतजार, मर जाहूं, इंतजार, मर जाहूं, इंतजार, मर जाहूं, इंतजार। वाह, भूत, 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 परेतिन, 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 भूत। अरे, चौकीदार मैडम, ये कोई भूत प्रेत नहीं है रे। हैं? ना ही कोई ये आत्मा है। ये तो सावित्री है, सावित्री। ये सावित्री हे, त कइसे आथे घर के भीतरी? चरंडा राजा तितरी। आओ सावित्री, आओ। आओ। हम तो सोचे थे कि तू भी अपने परिवार के साथ मर गई होगी, लेकिन नहीं, तू तो जिंदा है और अपने ही पैर से चलकर यहाँ तक चली आई। जतना हंसना हे हंस ले, आज एक विधवा नारी ला देख के आज ओकर ते मजाक उड़ाथस, अउ ते बहुत बड़े अपन आप ला राजा समझथस। अरे, अरे। अरे, तोर जइसे राजा ला तो कहीं जाके चुल्लू भर पानी में डूब मर जाना चाहिए। सावित्री, ठाकुर का हवेली शेर की गुफे की तरह है, आने वाले को बरकत निशान मिल जाएगा, लेकिन जाने वाले का नहीं। का बिगाड़िस आज मोर छोटी सी लइका? आज ओला अनाथ बना देता है। अरे जीते जी मोला विधवा बना के कुकुर गत के गली गली में भूंकते में छोड़ देता है। अरे आज मोर लइका दुआरी ले निकल गे, कफन बांध के मस्तक में निकल गे। अगर रेंगत रेंगत तोर दुआरी में ओकर गोड़ा कोई पड़ गे, ए महल बनास ना, अरे तनिक भर नी लगे, सब माटी के ढेर हो जाही। क्या तुम्हारा देवर जिंदा है? हाँ। ठीक है, उसे आने दो। आने दो। उसी की सर से उसी का कफन ना लपेट दिया ना, तो मेरा भी नाम ठाकुर बलदेव सिंह नहीं। नहीं। लेकिन तुम्हारा देवर नादान है, वो बच्चा है। जाओ उसे काजू किशमिश और बादाम खिलाओ, ताकि हमसे लड़ने में काबिल हो, ताकि हम भी तो देखें कि एक विधवा नारी के जुबान पे कितनी ताकत है। अबला नारी झन समझो रे, ये नारी दुनिया ला तारत हे। तोरे जइसे दानव ला दुर्गा बन के मारत हे। का? मोर लइका छोटी सी बच्चा हे? नादान है वो। आज ओला दूध पिलाहूं, सोंठ खिलाहूं। अरे मोर लइका ला अइसे शिक्षा दे हंव मैं, हाँ। अरे तोर जइसे राजा के ना, ये दुनिया ले सर्वनाश पल भर में कर सके हंव। अउ ये सावित्री, आज तोर दुआरी में तोला देखे बर नइ आहे। आज तोर आँखी मुंदा हे ना, आज दोनों आँखी ल उघारे ला हमें, हाँ। हाँ। तो तुम हमें चुनौती देने आई हो? हाँ। ठीक है, तुम्हारी चुनौती हमें मंजूर है। याद रखबे, याद नहीं रख सकबे ना, ये माई लोगन मन कहावत हे, गठरी में गठिया के रखबे। ये दिन, ये समय ला भूल के मत भुलाबे ठाकुर साहब। आज ये सावित्री, आज तोर दुआरी ले तोला श्राप दे के जात हे रे पापी। अरे जिंदगी में कभू सुख के मुंह ला नहीं देख सकस, दुख के दुख पाबे, कीरा पर के मरबे। चल, चल निकल, चल, चल, चल निकल। हट यहाँ से, हट, चल, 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 ए चौकीदार, ये कहाँ छपात हस? ए, मोला झींकत रहिस। अरे चौकीदार मनई, ये बुढ़िया हमें चुनौती देकर गई है रे। अब आएगा खेल में मजा। मजा। ये तो अभी ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है। चौकीदार। जी। हमारी बहना कहीं नजर नहीं आ रही है। ठाकुर साहब, वो नजर नहीं आ रही, फिर भी उसे ढूंढ के लाना है। जाओ, उसे ढूंढ कर लाओ। चलो बने, चलो। चौकीदार। ले, ले। आज तो किरण ह बम लगत बम। अरे फूट जाएगा रे। वो फूटने वाला बम नहीं है रे बेवकूफ। तो का वाले? वो तो देखने वाला बम है। तो उही ले इतना स्मार्ट दिखत किरण कहीं निकलते। ब्यूटीफुल। वाह मेरा भोला। लास मोर मा झोला। कहत हंव मैं तोला। माँ कसम चौकीदार बता देते वोला। बोला। ये टूरी बम के गोला। गोला, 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 गोला। ये टूरी बम के गोला। ये टूरी बम के गोला, गोला। ये टूरी बम के गोला, ये टूरी बम के गोला, गोला। एला छुए मा हाथ जल जाथे। एला छुए मा हाथ जल जाथे। आगे नहीं ये हंसोला हे रे। ये टूरी बम के गोला हे रे। ये टूरी बम के गोला हे, गोला। ये टूरी बम के गोला हे रे। ये टूरी बम के गोला। इडियट बदतमीज, अरे बात उसकी क्या है बता, समझ गए? ए, मने? ये टेंशन में है, देखो, ये टेंशन में है। एकर भैया हमन ला विराट कोहली अउ धोनी असन छक्का छक्का, ए डहन चौका चौका मारत हे, त हमन ला एको कन टेंशन नहीं है। अब ये जींस फड़का के आ गे ते टेंशन हो गे। अब मैं का कहत हंव, लकर धकर आत हे, ते पेंशन दिही का? त टेंशन ला मत ले, तोर घर डहर लेबे। चल, चल। वाह बहना वाह, हम तो सोच रहे थे किसी कपड़े जैसे लिबास में तुम रहो, जो तुम आज हो। हाँ, दू चार ठन जींस ला अउ पहिना तहन बने चल, जल्दी चिन्हबो। किरण। हाँ भैया। आज तुम्हारे चेहरा उदास नजर आ रही है बहना। भैया, मुझे घर में रहने का मन नहीं कर रहा है भैया। त घर में रहे के मन नहीं करे, त डोली खार में जा अउ लकड़ी भारी डोहा। हेलो। बोलो किरण, तुम कहाँ जाना चाहती हो? भैया, मैं जंगल शिकार करने के लिए जाना चाहती हूँ भैया। ओ, तो तू जंगल शिकार कर। मैं बन जा ईजगार्ड, मैं बनहूँ खुजली, तहन ठाकुर साहब लगाही। खामोश! हम ऐसा नहीं कह रहे रे। हाँ जी। हमारी बहन जंगल शिकार करने जा रही है, तुम उनके साथ बॉडीगार्ड बनकर जाओगे। बॉडीगार्ड? मतलब अंगरक्षक रे बेवकूफ। तो समझना चाहिए। मैं जान रहे हैं। चलो, जा रहे हैं जी ठाकुर साहब। भैया, मुझे एक रिवॉल्वर दे दो ना भैया। अरे चौकीदार, हमारी बहन के लिए रिवॉल्वर ला दो। मैं पहली तैयार होथों, ये ले। चलो, चलो। चल, चल, चल। चलो। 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 चौकीदार मुनीम। जी। जाने को तो जा रहे हो रे, हाँ, हाँ। लेकिन एक बात ध्यान में रखना। कौन सी बात? हमारी बहन हमारा दिल का टुकड़ा है। जी। आंखों का तारा है। जब ये दिल का टुकड़ा है, आंखों का तारा है, तो हम दोनों चाबी हैं। तुम बंद रहो। हमारी बहन को कुछ भी नहीं होना चाहिए। कुछ नहीं होय माई बाप। नहीं तो हम तुम्हारे खाल उधेड़ देंगे। आप बेफिक्र हो जाओ, आपके बहन कुछ नहीं होएगा जी। चलो किरण।